लाइव मना भइयोर। लाइव मना चाँड़े होरमर, मोबाइल करे लाइव नन्तादन तो एन्देर मनी बार बार खंडरी काली। अब लैपटॉप की भी सुविधा मंजम केरकी रई तो इदिन ठीक नन्ना मनो, सेटिंग नन्ना मनो, उसके बाद से इद हनी चलरओ। दव पेर होरमा कुँड़ुख़ारिन। दव पैरी। तो नाम गुचा एक नंबरिया मेन्ता एन्नेम बई करे दिम बअदन, अधिक उतारा नीम कमेंट नू चिके। ऑप्शन अगर बआ बओर ले अदिन भी बओन, लेकिन नाम अक्कुन एरोत कम से कम 20 गो मेन्ता एरदत है मला। एक नेला नेला बाते नम्है 5 दिन मुंजरा केरा। रंजीत दव पैरी, दव पैरी, जयपाल मिंज दव पैरी। तो एक नंबरिया नू मेन्ता एन्नेम एरदत, एन बई करे बओन, एंग्है सड्डा मेनर की नीम उतारा नना गे चिहुट ननके। और नम्है जे हन्नी नू रई व्हाट्सएप ग्रुप और टेलीग्राम ग्रुप अइय्या भी शेयर नना चिआ। ई लैपटॉप ती एन्दरा हने प्रॉब्लम मल मनी, मोबाइल करे रहत रई, अइय्यम नेटवर्क एकदम मुंजरी काली, खतम मनी काली, डायरेक्ट एंड मनी काली स्ट्रीम। ज्वाइन मना चाड़े चाड़े। नमन नेटवर्क धीरे धीरे एन्नेम नलदा हेरकी रई। उल्ला उल्ला। तो एन जे अक्कुन सड्डा बओन, आ सड्डा नू मेनर की नीम उतारा नन्ना गे चिहुट ननके। तो गुचा नम्है मेन्ता ओरे नन्दन और अकय सेब्बा सेब्बा मेन्ता ननो, है मला। नम्है इसन सेब्बा हने मेन्ता रई, कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बअनर, तेंगा। कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बअनर। ऑप्शन भी बअदन चिदन, गवारो पद्दा, खुटकटी पद्दा, अद्दी पद्दा और भंडारी पद्दा। इदी गही उतारा नीम कमेंट नना तो। कमेंट नना का एंग्है सड्डा मल मेंदरा अदिन भी तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो अद्दी पद्दा। अन्नेम एरदत नाम तीसरा नंबर, झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर तेंगा। इबड़ा मेन्ता तो एकदम अक्के सेब्बा सेब्बा रई एन घोखदन। है मला, एन्ने भी चिल बना चाही उतारा। मेंजका रअदन का झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर। एंग्है आवाज करे मल पता चलआ लगी का? एक बार मेन्ता एन बआ हेलरकदन, दौ कुना नीम मेना, मेन्ता रई नम्है झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर तेंगा। ऑप्शन रई 32, 34, 31, 30। सनोज उराँव 32 बरआ लगी और रामजीत 32, लक्ष्मण उराँव 32 बरआ लगी। तो इदी गही दौ उतारा नम्है 32 मनो कालो। जे कमेंट नंजर अबड़ा होरमा भइयोर गही दौ उतारा मंजा। अन्नेम नाम एरदत और मेन्ता, सरपंच गही बेल मंदस ने तेंगा। गही बेल मंदस ने। ऑप्शन रई पड़हा बेल, कोटवार बेल, पुजारस, महतोस। उतारा कमेंट नना। फिर एक बार बचआ चाहरकदन, पद्दा पंच गही बेल मंदस ने। ऑप्शन रई पड़हा बेल, कोटवार बेल, पुजरस, महतोस। लक्ष्मण उराँव D उतारा नना हेलरकदस। और संगी बगर सुमन उराँव महतोस, सनोज उराँव C बआलदस, पुजरस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, महतोस। कोई दिक्कत मा, बलदर अन्नु भी कोई दिक्कत मा, कमेंट नना, नाम इसन सिखरआ गे बरचकदत। ऐसा मा कि हुरमी सिखरआ गे नाम पहले तेम बरचकदत। तो फिर नम्है इसन रई, अब इसन रई नम्है एरा, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी तेंगा। कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी तेंगा। ऑप्शन बअदन चिदन, माघे चंदो, चैत चंदो, जेठे चंदो और कार्तिक चंदो। तो उतारा इसन बरआ लगी, B बरआ लगी, जयपाल मिंज D बआ लगी, और सनोज उराँव B, Lakshman Oraon B, और कमेंट नना संगी बगर, जयपाल मिंज D। कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी? ऑप्शन रई माघे चंदो, चैत चंदो, जेठे चंदो, अरा कार्तिक चंदो। रामजीत मिंज B, तो नम्है इदी ही दौ उतारा मनो कालो B, चैत चंदो। ईद नम्है अकय दौ मेन्ता रई भइयोर, और नम्है बिड़ना नू भी ई मेन्ता मेनी ची, है मला, कि नम्है कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी अदिन। तो इदिन मेद्दो नू ओक्ता के ले होके, ईद बिड़ना नू मेनी ची, काय खेमा मेंजकी रई। अन्नेम एरा इसन ओन्टा, ओन्टे आलस गही कूल नू पल एन्दरा हिकी तेंगा। ओन्टे आलस गही कूल नू पल एन्दरा हिकी तेंगा। ईद बुझुवल हिकी, तो ईद एन्दरा मनो अदिन कमेंट नक तेंगके। ऑप्शन एरा तेंगा हेलरकदन, तांतर, चिमटा, कुड्डी, उगता। ऑप्शन फिर एरा, तांतर, चिमटा, कुड्डी, उगता। लक्ष्मण A, Sanoj Oraon तांतर, सुमन तांतर। तो दौ उतारा नम्है मनो कालो तांतर। अन्नेम नाम मुन्द एरदत, लाले चुरुखना बई तुर्रा गही माने तेंगा। लाले चुरुखना बई तुर्रा गही माने। तो नम्है इसन ऑप्शन रई, खिसारना, मंडी ओन्ना, सिब्बा खारना, रोसी मन्ना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? लक्ष्मण C बआलदस, लाले चुरुखना बई तुर्रा गही माने तेंगा। माने कमेंट बरदन चिदन, खिसारना, मंडी ओन्ना, सिब्बा खारना, रोसी मन्ना। तो लक्ष्मण C उतारा नलदस, श्याम सिब्बा खारना, सुमन उराँव सिब्बा खारना। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C। चले होरमर गही एवंदा आलर कमेंट नंजकर अबड़र गही होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत नाम, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। ई जे नम्है बई तुर्रा रई, आद बिड़ना नू भी मेनी ची संगी बगर कि अड़खा बाना बई तुर्रा गही एन्देर माने मनी। तो इदी गही उतारा कमेंट ननके दौ कुन्ना, इदी गही ऑप्शन एन बचआ चाहर करदन, मंडी ओन्ना, अलखना, खिसारना, दौ नलख नन्ना। एक बार फिर एन बचआ चाहर करदन, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मंडी ओन्ना, अलखना, खिसारना, दौ नलख नन्ना। कमेंट नना, श्याम उराँव मंडी ओन्ना, लक्ष्मण C बआलदस, अड़खा बाना। तो अड़खा बाना बई तुर्रा नम्है बिड़ना नू भी मेनी ची, है मला, कि इदी गही दौ उतारा एन्दरा मनो अदी। तो नम्है अड़खा बाना बई तुर्रा गही दौ उतारा मनो कालो मंडी ओन्ना बाना, है मला, मंडी ओन्ना बाना नाम अड़खा बाना बअदत। तो इदिन मेद्दोन भी उइके ले होके, कि ईद नम्है बिड़ना नू भी मेनी ची, ईद तनी सुना दूसरे टाइप रई, अदी चड्डे इदिन मेनी ची, है मला। अड़खा बाना बई तुर्रा गही माने मंडी ओन्ना बाना। अब नाम और एरदत, ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिकी तेंगा। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई, तांतर, मोड़ा, खेल, मदगी पूँ। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिकी? 11 नंबर नाम मेन्ता अंड़सकत केरकत, ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हिके तेंगा। ऑप्शन रई तांतर, मोड़ा, खेल, मदगी पूंप। सरोज उराँव, मदगी पूंप, डी, श्याम उराँव, मदगी पूंप, सुमन उराँव, मदगी पूंप, रामजीत, मदगी पूंप। अकय दव लग्गा लगी एंगा गे, काहे कि जितना भी भइयो रअदर, कमेंट नंदर तो सही में कमेंट नंदर, और बलदर दिन मलम नंदर, लेकिन उर्मी ही कमेंट नन्ना रई, बल्लर तो सिखरना रई, और अख़ोर तो और दव कत्था रई, है मला। तो इदी ही दव उतारा मदगी पूंप मनो कालो, होरमर ही दव उतारा रई। अन्नेम इसन और ओन्टा रई नम्है हाथी, हाथीन एन्दर बअनर नम्है कुँड़ुख़ नू, हाथीन बअनर पेट्ठे कुँड़ुख़ नू बअनर। तो हाथी गही कूल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनो तेंगा। तो इदी गही एन्देर माने मनो, ऑप्शन एरा, मोड़ा, एड़पा, खेल, नगड़ा। इदी उतारा कमेंट नू तेंगा। सवाल बचआ कदन, ओन्टा आली पेट्ठे यानी हाथी गही कूल नू मैना चेरे बेरे गही एन्देर माने मनो तेंगा। ऑप्शन रई मोड़ा, एड़पा, खेल, नगड़ा। लक्ष्मण बी, श्याम बी बअर कदस, सनोज एड़पा, रामजीत एड़पा, सनोज बी, सुमन एड़पा। होरमर ही दव उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन एरा, पान, डुम्बारी, मदगी, खोट्टा। तो ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी, इदिक दव उतारा एन्दरा मनो कमेंट ननक तेंगा। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई पान, डुम्बारी, मदगी, खोट्टा। तो लक्ष्मण बआलदस, लक्ष्मणस बआलदस बी, सनोज उराँव बआलदस डुम्बारी बी, श्याम डुम्बारी, सनोज बी और रामजीत डुम्बारी। तो इदी नम्है दव उतारा मनो कालो बी, डुम्बारी। होरमा भइयोर दिम दव उतारा नंजकर, ने हूँ कंफ्यूज मल मंजकर बा। ओन्टा मन्नू आड़ी दिम आड़ी एन्ने अगर नम्है मेन्ता मनो कालो, तो डुम्बारी दिम उतारा मनो कालो। लेकिन इसन अगर एन्ने मेन्ता मेंजचा कि ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, तब एन्दरा उतारा मनो, कमेंट नना। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका एन्ने मेंजचा, तब एन्दरा उतारा मनो। तो इदी भी ऑप्शन तेंगोन, ऑप्शन इबड़ा दिम रओ, चारो दरो, तब एन्दरा उतारा मनो। सनोज उराँव खोट्टा बरआ लगी, श्याम उराँव खोट्टा। हाँ, तो इदी ही तब दव उतारा नम्है मनो कालो खोट्टा। नीम पूरा कंफर्म रअदर। एरर की अकय दव लग्गा हेलरकी रई, कंफ्यूजन मन्ने वाला मलकर। अकय दव। मुन्द एरदत नाम, ओन्टा डांग नू छिड्डा खैका तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा डांग नू छिड्डा खैका तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन एरा, थेपा, मदगी, तेताली, पान। ओन्टा डांग नू छिड्डा खैका तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई ठेपा, मदगी, तेताली, पान। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? श्याम तेताली। तेताली बआलदस, सुमन उराँव ठेपा बआ लगी, रामजीत तेताली, श्याम उराँव पान। इया कंफ्यूज मंजकर केरकर। तो ओन्टा डांग नू छिड्डा खैका एन्दरा हिकी, तो ईद नम्है हिकी ठेपा, नम्है ठेपा हिकी, ठेपा ईद रई है मला। तो इदी गही दौ उतारा नम्है A मनो कालो, ठेपा। और अगर एन्नेम ठेपा, श्याम उराँव पान बआलदस, लक्ष्मण ठेपा, दौ उतारा रई। तो एन्नेम नम्है दौ दौ मेन्ता बरई और नाम पाँच गो मेन्ता खेले एरोत, सेब्बा सेब्बा मेन्ता पाँच गो। तो इदी गही उतारा नन्ना गे चिहुट ननके। तो नम्है और गोला अड्डो मझी टोंका नू हियो हियो बई तेंगा एन्दरा हिकी? गोला अड्डो मझी टोंका नू हियो हियो बई तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन एरा ढोल, खेल, नगड़ा, एन्दरा मनो? कमेंट नना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है खेल। ढोल बआलनर, खेल इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है। अन्नेम एरदत और चार गो नाम खाली मेन्ता एरोत, तो इबड़ा गही उतारा एकदम कमेंट नना की तेंगना गही चिहुट ननके, है मला, ज्यादा देर तक भी मला एरोत। हेल, सुमन उराँव हेल, दौ उतारा रई, रामजीत खेल, और खाली नाम चार गो मेन्ता एरोत। तो इबड़ा गही उतारा एकदम कमेंट नना की तेंगना गही चिहुट ननके। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके? ऑप्शन एरा मरचा, बीनको, आड़ी, खपरा। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? कमेंट नना संगी बगर। श्याम उराँव मरचा बआलदस। और कमेंट नना, और कमेंट नना। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई मरचा, बीनको, आड़ी, खपरा। श्याम उराँव मरचा रई, सुमन उराँव मरचा रई और सनोज उराँव मरचा रई। तो होरमर ही दौ उतारा रई। मुन्द एरदत नाम। ओन्टा पच्चो कंक उनी मुखी अम्म उनी खिई कली। तेंगा एन्दरा हिकी? ओन्टा पच्चो रई अद कंक उनी मुखी और अम्म उनी होले खिई कली। ऑप्शन रई खेड चम्बी, चिच अरा अम्म, खेस नाड़ा, कोवा बी। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? ओन्टा पच्चो कंक उनी मुखी अम्म उनी खिई कली एन्दरा हिकी? ऑप्शन रई खेड चम्बी, चिच अरा अम्म, खेस नाड़ा, कोवा बी। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो सनोज उराँव चूल्हा बाचकरदस, श्याम चिच्च अरा अम्म, सुमन उराँव चिच्च अरा अम्म, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो चिच्च अरा अम्म। अब नम्है दुगो मेन्ता बछरा, ओन्टे गोला अड्डो तरकुटी तिम मिन्नुम काली तेंगा एन्दरा हिके। मेन्ता मेना, ओन्टा गोला अड्डो तरकुटी ती मिन्नुम काली तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई ढिंकी, ऊरू, उसांगी, चिच्च। कमेंट नम्है your. Lakshman Oraon चिच्च बआ हेलरकदस, श्याम चिच्च बआलदस। सनोज चिच्च, उसांगी बआलदस, सनोज उराँव उसांगी, सुमन चिच्च। तो ओन्टा गोला अड्डो तरकुटी ती मिन्नुम काली तेंगा एन्दरा हिके। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो चिच्च। गोला अड्डो नी, मतलब गोला अड्डो बआ हेलरकी तो नीम अख़दर होतन का एन्दरा मनी ईद चिच्चन नाम जब भी ओददत तो एन्दरा मनी ओन किनारे ती आद ओलते काली, है मला? तो अदिन इसन अदिन आ कत्था नू तेंगना गही चिहुट नंजका रई। और ओन्टा अगर नीम अख़दर होले कमेंट नना की तेंगके, नम्है कार्तिक उराँवस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रहचा, इदिन कमेंट नना की तेंगा नीम अगर अख़दर होले, और नम्है लास्ट मेन्ता इदिम रई। है मला, ई कार्तिक उराँवस गही कुन्दुरना नमा गे बिड़ना नू एकदम झट कुनम झट से मेनी चिई का नम्है कार्तिक उराँवस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजकी रई। श्याम उराँव 1924। तो ईद नम्है मेनी चिई तो इदिन दौ कुना अक्के। तो इदी गही दौ उतारा 1924 दिम रई, है मला। और बीए नू अक्कुन एका एका भइयो रअदर कमेंट नना तो 1959 बआ हेलरकदस, 1959 मल मनो, ईद नम्है डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना हकी। सनोज उराँव, ईद नम्है डॉक्टर हरि उराँवस गही कुन्दुरना हकी। श्याम उराँव 1924 दौ उतारा रई, सुमन 1924 दौ उतारा रई। तो नमा गे कंफ्यूजन बेसे मल्ला याद, हनी याद हुइना, नमा गे अख़ना रई एकदम दौ उतारा अख़ना रई। रामजीत 1924, तो नम्है इन्ना ता मेन्ता इसन रहचा एगेच्छम, अब बीड़ी पुत्ती बेरी 7 बजे नाम फिर लाइव बचोत, अब आके एन मेन्ता नम्है स्क्रीन नू थ्रो अन्ने एन चिहुट ननोन, है मला। तो 7 बजे नीम पुतबीरी बेरी और पैरी बेरी 5 बजे लाइव बरके अरा एका एका भइयोर या नेकिम भी बीए नू नेने रअदर कमेंट ननके, बीए नू नम्है जे पुथी बचना रहत रई, अयंग जिया या खल्ली अयंग, इबड़ा पुथी नाम बचोत। और इबड़ा पुथी गही जे खीरी रई, अद अकय दिघा दिघा रई, है मला। तो अदिन 2-3 दिन एन्ने मुंजोत तो नम्है बग्गे भइयो रओर होले इबड़ा पुथी एन्दर नाम बचोत। और बीए नू एका एका भइयो रअदर अदिन कमेंट नना की तेंगके। तो ठीक अन्तिन्ना होरमा भइयोरिन दव उल्ला, जय धर्मेस। वीडियो एरा गे धइन बखदन और नीम एन्नेम तनी सपोर्ट नन्ते रअके ताकि नाम एन्नेम कुँड़ुख़ लाइव बचआ ओंगोत। होरमारिन इन्ना दव उल्ला।